₹500 देनी फोटो खिंचैया में। ₹500 देनी फोटो खिंचैया में। बुढ़िया हेरा गइल पंचायत भवनवा में। बुढ़िया हेरा गइल पंचायत भवनवा में। आवास के जियो टैग में ले लस 500। आवास के जियो टैग में ले लस 500। अब बोलता रे मुखिया जी रुको थोड़ा और हो। अब बोलता रे मुखिया जी रुको थोड़ा और हो। 4 बरिस बीत गइल सपना टूट गइल। बरखा में छपरवा रोज फूट गइल। 4 बरिस बीत गइल सपना टूट गइल। बरखा में छपरवा रोज फूट गइल। गरीब के अखिया में लोरवा भराइल बा। गरीबवन के अखिया में लोरवा भराइल बा। आवास के नाम पर खेला जमाइल बा। आवास के नाम पर खेला जमाइल बा। आवास के नाम पर खेला जमाइल बा। ₹500 देनी ₹500 देनी फोटो खिंचैया में। बुढ़िया हेरा गइल पंचायत भवनवा में। बुढ़िया हेरा गइल पंचायत भवनवा में। आवास के जियो टैग में ले लस 500। आवास के जियो टैग में ले लस 500। मुखिया जी कहे सिस्टम बा स्लो। मुखिया जी कहे सिस्टम बा स्लो। नमवा खोजत खोजत चपल घिस गइल। बुढ़वा कहे हमार किस्मत फिस गइल। नमवा खोजत खोजत चपल घिस गइल। बुढ़वा कहे हमार किस्मत फिस गइल। पैसा गइल पैसा गइल आवास अभी दूर बा। चुनाव आई त फेरू मीठा सुर बा। चुनाव आई त फेरू मीठा सुर बा। चुनाव आई त फेरू मीठा सुर बा।